तो फाइनली गरम हो गे संगवारी मन, अब लगाए के बारी आगे एकर। ये जय जोहार संगवारी मन, स्वागत हे और एक नया ब्लॉग में संगवारी मन। अभी बजत हे सुबह के 7 बज के 20 मिनट हो गिस हे संगवारी मन। और धूप देखो, धूप मस्त आत हे हमर आंगन में। ये देखो, आज चमकदार धूप हे संगवारी मन। और संगवारी मन, आज आप मन ला दिखाहूँ कि रोटी कैसे बनाथे। तो आज मैं एकदम देसी वाला रोटी बना के बताहूँ आप मन ला। घर वाला चावल ला जो है घरेच में जो है चक्की में दर के निकालल है, ओ वाला पिसान ला संगवारी मन आप मन ला रोटी बना के दिखाहूँ। तो चलो आप मन रसोई में सीधा आप मन ला लेगत हूँ। तो चलो अपन रसोई में। तो ये संगवारी मन अपन रसोई है। और ये देखो, आगी में जला दे रहे हैं तो दिलकत है। तो सबसे पहले संगवारी मन अपन ला रखना पड़ही एमे पानी। तो ये दे संगवारी मन, एमे ले हूँ मैं पानी। तो एला यहाँ रख दी, अब एला उबलन दी संगवारी मन, काबर कि घर के जो चावल रथे ओकर पिसान घर में ही निकाले रथन, कच्चा पिसान रथे, तो ओला चुराए बर जो है गरम पानी ला ओमे डालना पड़थे। तो आप मन ला चलो आगे प्रोसेस बतात हूँ, का का किसे किसे करना पड़थे तो अच्छा रोटी बनथे। तो देखो पानी चढ़ गए है, कुछ देर में जो है उबलही, तो आग ला बढ़िया से जला दी। वैसे भी जलत है लेकिन एक्स्ट्रा भाग देथे संगवारी मन, ये देखो हिंग भाग देथे। ओके, तो चलो, तो ये देखो संगवारी मन, ये हरे हमर चक्की ले निकालल वाला चावल के पिसान। तो एमे डाल ली थोड़े से नमक, और एमे पहले से नमक डाल देना है। ये दे, तो नमक मैं डाल दे हूँ। और एकर बाद जो है ये पानी उबलही, तो एमे डालना है संगवारी मन। तो एला बढ़िया से मिक्स कर दे। तो फाइनली संगवारी मन, एदे पानी ह उबल गे। और अब आप मन ला लेना पड़ही, गरम पानी तो हो गे, अब ठंडा पानी भी लेना पड़ही संगवारी मन, काबर कि ठंडा गरम दोनों के जरूरत रथे। हमर ये देसी वाला जो पिसान निकलाए रथन घरेच में चक्की ले, ओकर बर। चलो फिलहाल गरम पानी ला भी ऐसे करके जो है हल्का से डालना है, ज़्यादा नहीं डालना है संगवारी मन, आधा एहर, आधा एहर। तो लगभग मिक्स कर देना है बढ़िया से। तो ये संगवारी मन, एहर बढ़िया से जो है मिक्स हो गए है। अब एक गरम पानी ला बनाबो चाय। तो एला फिर से जो है चढ़ा दी, काबर कि अब गरम है और पानी है चाय के लायक। तो एमे डाल दी शक्कर और चाय पत्ती और अदरक। तो चलो, तो देखो संगवारी मन, एमे शक्कर, चाय पत्ती और अदरक लग गए है। अब ये उबलही, फिर चाय तैयार। तो संगवारी मन, चाय भी हो गई तैयार। ये देखो पूरा उबल गए। तो एला जो है उतार दी मस्त और चढ़ा ली अपन तावा ला। तो ये चढ़ा दे हूँ, फिलहाल एला गरम होने दे कुछ देर, फिर तेल लगा के जो है डालबो अपन ये ला संगवारी। तो ये जो है गरम हो गई संगवारी मन, अब एमे लगा दी तेल। ये देखो, तो तेल लगाए के बाद भी जो है तेल ला भी गरम करना पड़थे। तो ये तेल लगा दे हूँ मैं, अच्छा से जो है घुमा दे। तो फाइनली गरम हो गए संगवारी मन, अब लगाए के बारी आगे एकर। ये ये देखो, मस्त उबलत हे तेल के साइड साइड ह, देख सकत हो तेल ह की तरह सब साइड साइड ह उबलत हे संगवारी मन। तो अब एला जो है 5-10 मिनट बाद चुरन दी, फिर ये पलटाना पड़ही। तो ये देखो संगवारी मन, 7-8 मिनट बाद जो है ऐसे छेद छेद हो गए हे दे। तो चूर के एक साइड है, एला पलटा दे। तो दे, ये देखो संगवारी, मस्त चूर गई है एक साइड। अब ये साइड ला अच्छा से चुराना है। ये दे। तो संगवारी मन, लगत हे रोटी ह अभी पक गे होही। ये देखो संगवारी, लगभग लगभग पकी गिस ने। त एहर जो है तवा के गरम में पक गे होही। एला जो है, तो अब जो है कंप्लीट हो गए संगवारी मन अपन रोटी बनाई। तो एला जो है उतार दी एक करा। ये देखो संगवारी हो, तो मस्त गरम रही तवा में, जो भी खाने वाला खाही एला मस्त। तो मोर जो है रोटी बने कंप्लीट हो गए। तो संगवारी मन, आप मन ला ये वीडियो अच्छा लगे रही तो लाइक कर दिहो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर लिहो। तो मिलत हन अगला ब्लॉग में संगवारी मन, तब तक बर बाय। तो संगवारी हो, तेल हो गए गरम, एमे लगाया जाए सरसों।